मेरी प्यारी निशा, आहा, मेरी प्यारी निशा, आहा, मेरी प्यारी निशा, आहा, प्यारी निशा, आहा, आहा, मेरी प्यारी निशा, आहा। अरे तो गधा देख रहा थी के? अबे तू निशा को ऐसा कैसे बोल सकता है? कौन कैसे बोल सकता है, तुझसे मतलब? आया करमचंद जासूस। मैं सब जानू, तेरी नीयत ठीक नहीं है। तो क्या नीयत जानता है तू? तू निशा पे बुरी नजर रखता है, ठरकी बुड्ढे। क्या बदतमीजी है ये, समझता नहीं अभी। चले हुकुम। पहले तो अंकल जी, फिर हुकम सिंह बन गया, अब हुकम बन गया। इसकी शक्ल पे मत जाओ, यू ठरकी है, सोच लो जल्दी, ना बाद में पछताना पड़ेगा। तम इसकी बात क्या कर रहा है सुबह सुबह? अरे परे मर जा, कुछ कर भी लेण दे। हाँ? निशा जी, एक वृद्ध पुरुष के साथ? क्या हो गया? हाँ महेश जी, ठीक ठाक? अरे बंधु, अरे बंधु। हाल चाल ठीक है? मैं तो सकुशल हूँ, मगर आपकी प्रेमिका के निश्चय ही कदम बहक गए हैं। ऐसी के बात होगी? आपकी प्रेमिका निशा जी के कदम बहक गए हैं। वो निश्चय ही आप उचित और उस वृद्ध अनुचित में फर्क भूल गई हैं। आपके साथ धोखा हो रहा, धोखा। अच्छा, अरे वो उनका किराएदार है हुकुम सिंह। आप उसका नाम भी जानते हैं? हाँ हाँ, बताओ क्या बात है? अरे, मैंने उन दोनों को प्रेम प्रसंग में देखा है एक साथ। अच्छा, ये बात है। अरे, आप इन बातों को समझोगे नहीं। निशा तो वाकई में बदल गई है।